बाकी भी हुआ जी 35 साल जमींदारी कारोबार का पांचोरा कारोबार 35 साल बराबरी की स्पेशल जमींवारे सा मशहूर बशीर पांचा प्रोश दुकान लंजोल का बोर्ड लंजोल बोर्ड वाला ये तेरा भैया की छोटी से 140 का दे चेक करने का خلا لا زي لا راون مدور دي دا پکې راوړل تاسو درکم 140 کته کېږي دې څه باندې ما پکې راوړل بشیر بورډ باندې لیکلي په بورډ لیکلي نیم په پدې سر مون جوشي دا کولاوي